आसी अछु काकटपुर को पंडा पुओ मुंड नुआए मा मंगला को। आहा एठारे अछंती जेते गुरु गुरुजन पंडा पुओ समस्त को करंती प्रणाम बाबा करंती प्रणाम। तापरे अछंती छोट पिला पिली जेते पंडा पुओ आशीर्वाद निय हे समस्ते। आहा मन कर्ण देई सुन चकुलिया गीत आसीचु कहिबु मा मंगला चरित मा मंगला चरित। शुणी पाप ताप सबु हे बक्षय मा नाम अमृत पुणी अटे अक्षय। धर्म जीव जेबे धर्म दांडरू एक कथा शुणिले पंडा पुअर तुंडरू धन पुअर तुंडरू। समस्ते मन रखियो ए कथा को। विपद काल रे पुणी संपद काल रे महासाहा होई थाए सबु समय रे। आहा सेई आदि माता सेई कमला विमला जगत मंगल पाई सेही मा मंगला मालो सेही मा मंगला। ये माँ तार अनेक रूप समस्ते कथा को ध्यान दे शुणिब। माँ मंगलांकर चरित्र गुण कथा आम कहूँ केवे अन्यथा हे मणिब नाही। पंडा पुओ जहाँ कर मन दे शुणिब मो माँ मैंने। प्राची कूले माँ मोर लगे नाट बुली बुली पंडा पुओ होई छुता भेट। आहा एथर कहूचु शुण मंगला पुराण सिंहल रे पूजा करुथिला जे रावण भाईना हे थिला जे रावण। पुराण कथा तार पाद से भी सीए होई थिला वीर से वीरपण रे जीति थिला तिनी पुर। आहा रावण निधन परे कलिंग साधव बेपार करिबा पाई चलाए बोईत भाईना हे चलाए बोईत। पुराण कथा सत कथा भाईना। हाँ निराट सत कथा जाओ से लेखक को मानिया पड़ो एते भितर को जाई से लिखिछंती। भक्तटिए नाम तार राय चूड़ामणि सिंहलरू बोई तरे तांकु थिला आनी। आहा आनंदरे साधवर उड़ू थाए मन से समय माँ मोर होइले उभान भाईना हे होइले उभान। टिके परीक्षा कला केमिति कौन करू। वाणिज्यपुर ठारे अटकिला नाव सपन रे माँ कुहे होई आविर्भाव। आहा प्राची धारे तू करिले मंदिर आमर अथल ए जल राशि होइबु तू पार धन होइबु तू पार। रहस्य मो मार मालो माँ जगत जननी माँ मंगला एठू मुंडिया मारुछु माँ पंडा पुओ एठी मुंडिया मारुछु। ए संसार को तोर से आरंभ चाही था मंगल दृष्टि टिके माँ पकई था मंगल दृष्टि टिके तू माँ पकई था। ଏହା ଶୁଣି ସାଧବ ଯେ ପଚାରେ ମାକୁ କେଉଁଠି ଗଡ଼ିବି କୁହ ତୁମ ମନ୍ଦିରକୁ। ଆହା ଯେଉଁଠାରେ କାକଟିଏ ଆସିକି ବୁଡ଼ିବ ସେଠାରେ ସାଧବ ତୁମେ ମନ୍ଦିର ଗଢ଼ିବ ତୁମେ ମନ୍ଦିର ଗଢ଼ିବ। ମନେ ରଖିଥିବ ଏସବୁ କଥାକୁ କଣ କଣ ହେଇଛି ଲେଖା। ରାତି ପାଇଗଲା ସୂର୍ଯ୍ୟ ହୋଇଲେ ଉଦୟ ସାଧବର ମନ ପ୍ରାଣ ନ ହେଉଛି ଥୟ। ଆହା ଏକ କାକ ଉଡ଼ି ଆସି ବସେ ବୋଇତରେ ସେଠୁ ଉଡ଼ି ଯାଇ ପୁଣି ବୁଡ଼େ ସେ ପାଣିରେ ଭାଇନା ହେ ବୁଡ଼େ ସେ ପାଣିରେ। ଆରେ ହେ ମା ଯାହା କହିଥିଲେ ଠିକ ସତ କଥା। ଆଉ ବୋଇତ ମଧ୍ୟ ମନେ ରଖିଛି କାକ ଉଡ଼ିକି କୋଉଠି ବୁଡ଼ ଦଉଛି ତାକୁ ମଧ୍ୟ ନଜର ରଖି ଅନିନ୍ଦ୍ରା ହେଇ ବଇଛି। ଠିକ କଥା ଠିକ କଥା।
ସେଇ କାକ ଜଳ ମଧ୍ୟ ଅଟକି ରହିଲା। କାକଟକପୁର ନାମ ତାର ଯେ ହେଲା। କାକଟପୁର ବୋଲିଣ ଲୋକଙ୍କ ମତରେ ମଙ୍ଗଳପୁର ହୋଇଲା ମଙ୍ଗଳା ନାମରେ ଭାଇନା ହେ ମଙ୍ଗଳା ନାମରେ। କି ଲୀଳା ତୋର ମା। ନରସିଂହ ରାଜୁତିରେ ରାୟ ଚୂଡ଼ାମଣି ମଙ୍ଗଳାଙ୍କୁ ଥାପିଥିଲେ ସିଂହଳରୁ ଆଣି। ଆହା ସେହି ଦିନୁ ମା ମୋର ମଙ୍ଗଳା ନାମରେ ପୂଜା ପାଉଅଛି ବସି କାକଟପୁରେ ଭାଇନା ହେ କାକଟପୁରରେ। ସଭିଙ୍କ ଉପରେ ମାଲୋ କୃପା କରିଥିବୁ। ଓଡ଼ିଶାବାସୀଙ୍କ ଦୁଃଖ ଦୂର ତୁ କରିବୁ। ପଣ୍ଡା ପୁଅ କହିଗଲୁ ମଙ୍ଗଳା ଗାହାଣୀ ଦୋଷ ଥିଲେ କ୍ଷମା କର ମାଗୁଛୁ ମେଲାଣି ଭାଇନା ହେ ମାଗୁଛୁ ମେଲାଣି। ପୁରାଣରୁ କିଛି ଅଂଶ ଆମେ ଗାଇ ଗଲୁ। ପଣ୍ଡା ପୁଅ ଦୋଷ ତ୍ରୁଟି କ୍ଷମା କରିଦେବୁ। ତୋହରି ଦୟାରୁ ମାଲ ଗାଇଲୁ ଏ ଗୀତ ବିଜୟ ପବିତ୍ରଙ୍କର ଏ ପ୍ରଣାମ ରଖ ମାଲ ଏ ପ୍ରଣାମ ରଖ। ଜୟ ମା ମଙ୍ଗଳା, ଜୟ ମା